संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे नवा व्लॉग में। आप सब झन ला बिहनिया के गुड मॉर्निंग, राम राम अउ जय जोहार। तो संगवारी हो, आज मैं ह हमर दुकान में, होटल में काम करे बर आ हूँ। सुबह सुबह ये दे सब सामान मन पड़े हुए हैं, ओती बनत हे सामान अउ ए डहन हे हमर खाए वाला जगह, मतलब जहाँ बैठ के खाथे ग्राहक मन। तो आ हूँ आज सुबह सुबह, जमुना गे रिहिस कार्यक्रम, अउ मैं ह ओकर सेती आज काम करे बर आ हूँ। तो बने रहो मोर आज के व्लॉग में संगवारी हो, जुड़े रहो व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन आगे। संगवारी हो, बनत हे समोसा। ये दे भाई बनावत हे, एक ठन बनाए हे। ले भाई, देख, सबसे पहले पानी डालिस। एकदम फास्ट वाला, एकर हाथ बहुत फास्ट हो गई। आराम से बना भाई, एक ठन ना, एकदम। हाँ, सबसे पहले ये ले हे, बेले रिहिस तेला, फिर ऐसे घुमा के चिपका हे पानी डाल के, ओकर बाद समोसा के मसाला डालत हे। ये दे बन गे समोसा। मेड बाय सुनील कुलदीप। ये समोसा तैयार, अभी जात हे तेल में चूरे बर। हो गे तेल गरम। थोड़ा सा अउ गरम होही संगवारी हो, ओकर बाद समोसा ला डालबो। ये दे संगवारी हो, बनत हे समोसा। हाँ, हो गे हे तेल गरम। डालत हे समोसा। संगवारी हो, बन गे समोसा, लाल हो गे, मस्त एकदम अच्छा दिखत हे खाए के लिए। अब एला निकालबो, गरमा गरम समोसा लेके जाबो। लेगत भी। ये हमर समोसा, अब पारी हे मोर बड़ा बनाए के, ये दार हे, बनात हूँ बड़ा। तेल तो मस्त गरम हे संगवारी हो, बड़ा बस डालत हूँ। बनत बनत संगवारी हो, मैं ह होटल से काम करके 1-1:30 बजे घर आ गे हूँ। अभी नहा धो के खाना खा के फिर जात हूँ मैं ह। तो अउ आज हमर गांव के बाजार भी हवे, तो चलो बने रहा वीडियो में, बाजार ला दिखात जाहूँ। अभी लगे नहीं है, लगत है बाजार मन ह। संगवारी हो, हमर गांव म आज बाजार लगे रहिस, होगे बाजार पूरा उरक गे हे। ये दे साग भाजी हमर जस्ट दुकान के सामने रोज लगथे। ये दे संगवारी हो, अभी हमन हो गे हे शाम अउ हमन होटल में हन, जमुना अउ मैं सिर्फ, काबर कि माँ मन गे हे काम, नहावन काम में, अउ हमन आज छोटे वाला भाई अउ मैं अउ जमुना सिर्फ दुकान में हन, अउ बड़े भाई अउ मंझला भाई भी बरात गे हे, ओमन ह बाजा बुकिंग में बरात गे हे। तो अउ आप मन पूछत रहे, आज सुबह वीडियो पोस्ट करे हे, सॉरी, फोटो पोस्ट करे हे ओमे कि तुमन दोनों झन जुड़वा हरो कइसे करके। तो हाँ संगवारी हो, हमन दोनों झन जुड़वा बहिनी हरन। एके दिन हमर जन्मदिन आथे, 5 मिनट के रखो। 5 मिनट के अंतर में हे दोनों झन आए हन हमन। हाँ, अउ बहुत झन संगवारी मन ये भी पूछे कि कोन गांव के हरस अइसे करके। तो संगवारी हो, मैं हरो एक बार अउ बता देथों, पहले के वीडियो में बता रहे हूँ मैं ह। त मोर गांव के नाम हे सालेटोला, जो दुधावा बांध आप मन सुने हो, दुधावा बांध से सिर्फ 2 किलोमीटर ही डहन हे मोर गांव ह, अउ कांकेर जिला पड़थे संगवारी हो। त एक बार अउ सुने रहा, सालेटोला मोर गांव के नाम हे। अगर दुधावा बांध घूमे बर हो आप मन, त जरूर मोर गांव आहू। तो संगवारी हो, हो गए संझा के बेरा, आज के वीडियो ले यहीं समाप्त करथन अउ मिलथन अगला व्लॉग में। अउ अगर आप मन मोर चैनल में नवा हो संगवारी हो, तो चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर कर दहू अउ बेल आइकन के बटन ला घलो दबा दहू संगवारी हो। तो जुड़े रहो मोर वीडियो में संगवारी हो। अउ कल हे महाशिवरात्रि, कल के व्लॉग भी यही। अउ कल हमर कार्यक्रम हे भोथली में, जी हाँ।